मिक्स बाय मनीष अकेला। मनीष अकेला रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी। मटियार कला सीतामढ़ी। मटियार कला सीतामढ़ी। सखी सैया हमर बेला रोजो राती में 4 बेर लेला। सखी सैया हमर बेला रोजो राती में 4 बेर लेला। हो कबो ऊपर कबो नीचे से लड़े से जरिया पर, कबो ऊपर कबो नीचे से लड़े से जरिया पर। भेला तो रत बड़ी जोर सखी रे मोर कमरिया पर। भेला तो रत बड़ी जोर सखी रे मोर कमरिया पर। भेला तो रत बड़ी जोर सखी रे मोर कमरिया पर। विकास मटियार कला सीतामढ़ी। मटियार कला सीतामढ़ी। पहले ही राती राजा तोड़ देले पलंग, दर्द से सखी रे टूटे लायलंग। दर्द से सखी रे टूटे लायलंग। पहले ही राती राजा तोड़ देले पलंग, दर्द से सखी रे टूटे लायलंग। कमर सखी कमजोर भइल बा, जोबन हमर बल जोर भइल बा। बल जोर भइल बा, बल जोर भइल बा, बल जोर भइल बा रे बल जोर भइल बा। फसल बटन सखी रे मोर नथुनिया पर। फसल बटन सखी रे मोर नथुनिया पर। भेला दर्द बड़ी जोर सखी रे मोर कमरिया पर। भेला दर्द बड़ी जोर सखी रे मोर कमरिया पर। भेला दर्द बड़ी जोर सखी रे मोर कमरिया पर। मनीष अकेला रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी। मटियार कला सीतामढ़ी। मटियार कला सीतामढ़ी। कितना बताई सखी सैया के लीला, सजिया पमनी सक देता गीला। सजिया पमनी सक देता गीला। कितना बताई सखी सैया के लीला, सजिया पमनी सक देता गीला। चूसेला सैया जवानी के रस, कितनो पड़िले सखी रे बस बस। सखी रे बस बस, सखी रे बस बस, सखी रे बस बस, सखी रे बस बस। राइटर विकास धर्म मारेला चोट जगहिया पर। राइटर विकास धर्म मारेला चोट जगहिया पर। भेला तो रत बड़ी जोर सखी रे मोर कमरिया पर। भेला तो रत बड़ी जोर सखी रे मोर कमरिया पर। भेला तो रत बड़ी जोर सखी रे मोर कमरिया पर।